राम राम सा, जय श्री कृष्णा। तो अबे भाई 6 बजी है न हमें बारे आई जियो, गर्मी कड़ी पड़े भाई, बारे ही नी निकलीजे, इती तो बळती नी इती गर्मी। कई करां भाई, काम तो अना दोरो होवे, अना एसी मूं तो मन ही नी करे बारे निकलनो। पण हमें गायां दोवण टेम हैगी जिको रिजगो तो बाढ़णो पड़ी, ई तो बे नेड़े ही नी आवण दे। के नाम ही मत लो अटीन, भली आवो ही मती। इण वास्ते कई करां, मजबूरी है, आवणो पड़े। ई तो मन ही नी करे बाहर निकलनो एसी में। तो भाई काम तो करनो पड़े, दोरो तो करलो है, पण काम करनो पड़े, काम बिना की नी वे। इण बिचे तो भाई रे हियाळो सही है, उनाळा बिचे तो आपरे काम निवेड़ फटाफट में बे जावे ओटे आपरे। उनाळा रे तो भाई रे, उनाळो कुण मांगियो ठा नी। भगवान रे कनो जिकी इती बळतियां छोड़ावे। दिन बजे जिते बळती बाजे, तावड़ो पड़े, करां कई हमें गायां ने नीरणी पड़े। 3 बजे जणा इतो तावड़ो, बारे नी निकलीजे। तो भाई बेने नीरणी पड़े, भूख लागे बेने तो। अबे भाई रिजगो बाढ़णो, रिजगो बाढ़े बिना बे तो नेड़ी नी आवण दे गायां दूने वास्ते। ओ देखो चीकू रो जा पेड़, चीकू घणा ही लागोड़ा है मस्त मस्त। थाने खावणा है चीकू तो आ जाओ। ओ देखो मोटो ही तो पेड़ है लागोड़ो, पेड़ मोटो घणो है पण चीकू छोटा लागोड़ा है, नैना लागोड़ा। हमके तो लागा कम ही जे, हादी तो घणी लागे। अबके ठा नी खुद ही बदियो, लागा तो की कोनी। तो भाई रिजगो तो हमें बाढ़नो पड़ी, चाहे गर्मी हो चाहे कई हो, बळती बाजो, काम तो करनो पड़ी। के नी रोई तो रिंकी तो हारे तो जावणो ही पड़ी। जको काम तो भाई अपरो अपन ही करनो पड़ी, कुणी नी करन देवे। के भाई लोटा रो भरनो ही हारो कोनी। कोई के टाबर कोनी भाई, मारे लोटा रो ही हारो कोनी। भाई टाबर तो मारे घणा ही है, पण एक ही मारे कन को रेवे। जण भाई कई करां, आपे ही करनो पड़े है। तो राम राम सा, जय श्री कृष्णा, जय सिया राम। वीडियो शेयर करजो, सब्सक्राइबर करजो, ज्यादा हूँ ज्यादा देखजो, लाइक करजो। जय श्री राम।